औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बना ज़िदना इल्मा या मुक़ल्लिबुल क़ुलूब सब्बित क़ल्बी अला दीनिक आमीन। सूरह अल मोमिनून हम कर रहे हैं, इसका रुकू नंबर 5 आज करेंगे। पारा नंबर 18 है, आयत नंबर 78 से देखें। वहुवल्लज़ी अंशअ लकुमुस्समअ वल अबसार वल अफ़इदा कलीलन मा तशकुरून। और वो अल्लाह ऐसा है जिसने तुम्हारे लिए कान और आँखें और दिल बनाए, तुम लोग बहुत ही कम शुक्र करते हो। वहुवल्लज़ी ज़ाराकुम फ़िल अर्ज़ि व इलैहि तुहशरून। और वो ऐसा है जिसने तुमको ज़मीन में फैला रखा है और तुम सब उसी के पास लाए जाओगे। वहुवल्लज़ी युह्यी व युमीतु व लहु इख्तिलाफ़ुल लैली वन्नहार अफ़ला ताक़िलून। और वो ऐसा है जो जलाता है, मारता और इसी के इख्तियार में है रात और दिन का घटना बढ़ना। सो क्या तुम इतनी बात नहीं समझते? बल कालू मिस्ल मा कालुल अव्वलून। बल्कि ये भी वैसी ही बात करते हैं जो अगले काफिर लोग कहते चले आए हैं। कालू आ इज़ा मितना व कुन्ना तुराबुन व इज़ामन आ इन्ना लमबअसून। यूँ कहते हैं कि क्या जब हम मर जाएंगे और हम मट्टी और हड्डियाँ रह जाएंगे तो क्या हम दोबारा ज़िंदा किए जाएंगे? लक़द वो इदना नहनु व आबाउना हाज़ा मिन क़ब्लु इन हाज़ा इल्ला असातीरुल अव्वलीन। इसका तो हमसे और पहले हमारे बड़ों से वादा होता चला आया, ये कुछ नहीं महज बेसनद बातें हैं जो अगलों से मनकूल चली आती हैं। तो यहाँ पे देखें, इन आयात में बताया कि अल्लाह ही ने दुनिया में हर जगह फैलाया है इंसान को, फिर वही समेट कर सबको अपने पास बुला लेगा और तुम सब उसी के सामने इकट्ठे होकर पेश किए जाओगे। वहाँ हर एक को शुक्रगुजारी और नाशुक्री का बदला मिल जाएगा। उस वक्त कोई शख्स या कोई अमल गैर हाजिर नहीं हो सकेगा। और कुफार चूँकि उनके इस चीज़ को मानते ही नहीं थे, तो ज़ाहिर है कि जब कुफार के इन अक़वाल से इनकार क्या है, कुदरत बारी ताला लाज़िम आता है। यानी कि ये इनकार अल्लाह का इनकार है, आखिरत का इनकार अल्लाह का इनकार है, और इससे इनकार क़यामत और बैसल बादल मौत यानी मर कर दोबारा ज़िंदा होने का भी इनकार है। तो जब ये चीज़ कमज़ोर होती है ना, इवन अगर मुसलमानों में भी मरने के बाद जी उठने में कई लोग इसकी तरफ ध्यान ही नहीं देते, और कई लोग समझते हैं कि ये ज़रूरी नहीं है, देखा जाएगा जब होगा। तो बात यह है कि जब सब चीज़ें सामने हो जाएंगी फिर क्या देखेंगे? उस वक्त तो सज़ा शुरू हो जाएगी ना। ये तो जो यकीन और ईमान है, अल्लाह है, फरिश्ते हैं, तकदीर है अच्छी बुरी, नबी पिछले नबियों पे और किताबों पर ईमान, ये बेसिकली जिसका अकीदा ये स्ट्रॉन्ग होगा उसी को स्ट्रॉन्ग अमाल की तौफीक मिलती है। जितना अकीदा कमज़ोर होगा उतना ही अमल कमज़ोर होगा। इसलिए इसको तौहीद को समझना चाहिए, अकीदे की सही समझ लेनी चाहिए ताकि सही अमाल की तौफीक हो। और जो ये चाहता है ना कि इंसान गुनाहों से पाक ज़िंदगी गुजारना चाहे, वो अपने लिए आखिरत को ज़्यादा सोचे। जब तन्हाई में बैठे ज़रूर सोचे कि एक दिन उसने मरना है, कि उसकी निज़ा होगी और उसको कब्र की तरफ ले जाया जाएगा, कब्र में छोड़ के सब वापस आ जाएंगे, अकेले रहना है। हशर के मैदान को विजुलाइज करें, सोचें। फिर इंसान तन्हाई में भी गुनाह नहीं करता, क्योंकि अल्लाह की मोहब्बत जब अल्लाह के खौफ में बदलती है तभी इंसान अल्लाह की नाराज़गी से एहतियात वाली ज़िंदगी गुजारता है। ये बहुत ज़रूरी है, इसलिए आखिरत को ज़्यादा सोचना चाहिए। और ख़वातीन में भी यही बात हम ज़्यादा करते हैं कि इसको सोचें, और आखिरत का सफ़र जो है, जो आखिरी हमारा सफ़र है कब्र की तरफ, उसको भी ज़्यादा सोचें। तभी इंसान करेगा ना कोशिश। जब पहली दफ़ा मुझे ये चीज़ का
پتہ چلا تو مدرسے میں بھی بچیوں نے کہا کہ آپ بھی ایسے سوچیں، تو آپ یقین کریں 1 مہینہ لگ گیا مرتے مرتے، کیونکہ پہلے تو ظاہر مرنا ہے، پھر غسل دینا ہے، پھر کفن پہنانا ہے، پھر اٹھانا ہے، قبر میں چھوڑنا ہے۔ تو قبر تک پہنچتے پہنچتے جو یہ تھا پورا سفر، میری اپنی سوچ میں رات کو سونے سے پہلے اس کو سوچتی تھی تو وہ تقریباً 1 مہینہ لگ گیا، کیونکہ مرنے کو تو دل نہیں کرتا، اور اتنی گہرائی سے یہ اپروچ بنی نہیں کہ یہ والے وقت کی تیاری کے لیے انسان ہوش و حواس میں سوچے، وہ سوچنا بھی نہیں آتا۔ لیکن بہرحال جب کبھی ایسی سوچ، اپروچ، لوگ، ماحول، صحبت مل جائے تو پھر سوچنا چاہیے، وہی انسان پھر اس اگلی دنیا کے لیے محنت کر سکتا ہے نا۔ آخرت کی تیاری کے لیے دنیا میں ہی محنت کرنی ہے، یہ بہت ضروری ہے۔ بہرحال اللہ تعالیٰ صحیح معنوں میں دین کی سمجھ دے، عمل کی توفیق اور آخرت کی فکر عطا فرمائے، تبھی انسان کوشش کرے گا اس چیز کے لیے بھی نا۔ آگے دیکھیں، آیت نمبر 84 سے لے کے 92 تک دیکھیں۔ کل لمن الارض ومن فیہا ان کنتم تعلمون، آپ کہہ دیجئے کہ یہ زمین اور جو اس پر رہتے ہیں یہ کس کے ہیں اگر تم کو کچھ خبر ہو۔ سیقولون للہ، وہ ضرور یہی کہیں گے اللہ کے ہیں۔ کل افلا تذکرون، تو ان سے کہیے کہ پھر کیوں نہیں غور کرتے۔ کل من رب السماوات السبع و رب العرش العظیم، آپ یہ بھی کہیے کہ ان 7 آسمانوں کا مالک اور عالیشان عرش کا مالک کون ہے، وہ ضرور یہی جواب دیں گے۔ سیقولون للہ قل افلا تتقون، وہ یہ کہ اللہ کا ہے، آپ کہیے کہ پھر تم کیوں نہیں ڈرتے۔ کل من بیدہ ملکوت کل شیء وہو یجیر ولا یجار علیہ ان کنتم تعلمون، آپ یہ بھی کہیے کہ وہ کون ہے جس کے ہاتھ میں تمام چیزوں کا اختیار ہے، اور وہ پناہ دیتا ہے، اور اس کے مقابلے میں کوئی کسی کو پناہ نہیں دے سکتا اگر تم کو کچھ خبر ہے۔ سیقولون للہ قل فانا تسحرون، وہ ضرور یہ کہیں گے یہ سب صفتیں بھی اللہ ہی کی ہیں، آپ کہیے پھر تم کو کیسا خبط ہو رہا ہے۔ بل آتیناہم بالحق وانہم لکاذبون، بلکہ ہم نے ان کو سچی بات پہنچائی اور یقیناً یہ جھوٹے ہیں۔ مَتَّخَذَ اللَّهُ مِن وَلَدٍ وَمَا كَانَ مَعَهُ مِنْ إِلَٰهٍ إِذًا لَّذَهَبَ كُلُّ إِلَٰهٍ بِمَا خَلَقَ وَلَعَلَا بَعْضُهُمْ عَلَىٰ بَعْضٍ سُبْحَانَ اللَّهِ عَمَّا يَصِفُونَ، اللہ نے کسی کو اولاد قرار نہیں دیا اور نہ اس کے ساتھ کوئی اور خدا ہے، اگر ایسا ہوتا ہے تو ہر خدا اپنی مخلوق کو جدا کر لیتا اور ایک دوسرے پر چڑھائی کرتا۔ اللہ ان باتوں سے پاک ہے جو یہ لوگ بیان کرتے ہیں۔ عالم الغیب والشہادۃ فتعالی عما یشرکون، جاننے والا ہے سب پوشیدہ اور آشکار کا، غرض ان لوگوں کے شرک سے وہ بالاتر اور منزہ ہے۔ تو اب یہاں پہ دیکھیں، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بعثت سے پہلے عرب میں مختلف قسم کے مشرک تھے۔ یہاں لکھا ہے تفسیر میں کہ 4 قسم کے مشرک رہتے تھے۔ کچھ تو خدا کو صاحب اولاد کہتے، نعوذ باللہ، جیسے حضرت عزیر، حضرت مسیح علیہ السلام کو ابن اللہ، اور ملائکہ کو خدا کی بیٹیاں قرار دیتے تھے۔ یہ گروہ تو یہود، نصارہ اور صابیوں کا ہے۔ صابی ستارہ پرست لوگ۔ دوسرا، کچھ لوگ آسمانی ستاروں کی اور آگ کی پرستش کرتے تھے، انہی کو انوار الہیت جانتے تھے، یہ گروہ مجوسیوں کا تھا۔ ایک گروہ بت پرست، لات، عزا، منات، نائلہ، حبل اور بعض دوسرے بتوں کی پرستش کرتے تھے اور ان کو خدا جانتے تھے۔ اللہ یعنی ایک رب الارباب کا وجود کا بھی اقرار کرتے تھے، اور دوسری طرف کائنات کو الگ الگ شعبوں میں تقسیم کر کر ایک ایک شعبے کا ایک ایک مستقل خدا دیوتا مانا جاتا تھا، جیسے کہ ہنود میں زندگی کا دیوتا الگ، آسمان کا الگ، ہوا کا دیوتا الگ، پانی کا الگ، لیکن ان کو اسیر یعنی کہ خالق عالم نہیں کہتے۔ اسی طرح عرب کے بت پرست
मूर्तियों से तरह तरह की मुरादें मांगते, इनको अपना हाजत रवा समझते, इन पर भेंट चढ़ाते थे, मगर खालिक आलम खुदा ही को कहते। ऐसे लोग जो खुदा के वजूद ही का मुनकर हों, बहुत ही कम थे। तो ये थे अरब के पहले के। उसके बाद तो फिर ये देखें, मुशरिक आस्ता आस्ता ख़त्म, दीन इस्लाम आ गया, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात दुनिया में आई और दीन की बात हुई, और इनमें से बहुत लोग दायरा इस्लाम में दाखिल हुए, और अब बुत परस्ती जो है वो सिमट कर सिर्फ हिंदुस्तान तक ही रह गई है, और ये भी इंशाल्लाह ख़त्म हो जाएगी अनकरीब। कुछ आने वाले सालों में अल्लाह ताला दीन इस्लाम को अरूज अता फरमाएंगे इंशाल्लाह। तो यहाँ पे इस रुकू से रिलेटेड एक ही सवाल है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेइज्जत से पहले अरब में कितने किस्म के मुशरिक थे। आयत नंबर 91 दुआ कर लेते हैं। अल्लाह ताला हर तरह के शिर्क से हमें बचाकर इस्लाम कामिल और ईमान सादिक नसीब फरमाए, और आखिरत की ज़िंदगी पर यकीन कामिल अता फरमाए। इस ज़िंदगी के लम्हा लम्हा में आखिरत की तैयारी और वहाँ के फ़िक्र की तौफ़ीक अता फरमाए, और तौहीद पर कायम रख कर इसी पर मौत नसीब फरमा दे। या अल्लाह, तमाम इख्तियार दीन दुनिया के आप ही की दस्ते कुदरत में हैं। आप ही जिसको पनाह दें वही पनाह पा सकता है, और आप जिसको पनाह ना दें इसको पनाह देने वाला कोई नहीं। या अल्लाह, हमें भी ये तकाद कामिल नसीब फरमा, और हर तरह के शक और गुमराही से, हर तरह की आफात से, हर तरह के मसाइब से हम आपकी पनाह तलब करते हैं। हमें अपनी हिफाजत और पनाह में ले लीजिए, और हर मामले में अपने ही तरफ रुजू होने की तौफीक अता फरमाइए, और गैर अल्लाह की तरफ नज़रें करने से बचा लीजिए। आमीन। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा अग़फ़िर लिल मुस्लिमीन वल मुस्लिमात वल मोमिनीन वल मोमिनात। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।